अस्सलाम वालेकुम जी, मैं हूं फैसल अब्बास और इस वीडियो के अंदर हम दो पाकिस्तान तहरीक इंसाफ से जुड़ी दो अहम तरीन ख़बरों का हवाला देंगे और ज़िक्र करेंगे। सबसे पहले तो अफसोसनाक वाक़या आज अडयाला जेल के अंदर पेश आया है और एक पाकिस्तान की जो सियासत है उसने एक गंदा रुख इख्तियार कर लिया है कि अब बातें जो है वो ख़वातीन पर कीचड़ उछालने की जा रही हैं और अब इस तमाम जो एक पॉलिटिकल विक्टिमाइजेशन है उसके अंदर जो अब ख़वातीन को इसका निशाना बनाया जा रहा है, चाहे वो पाकिस्तान तहरीक इंसाफ की ख़वातीन हो, पीपल्स पार्टी से हों या फिर पाकिस्तान मुस्लिम लीग नून से। बात जब ख़वातीन पर चली जाती है तो फिर इसका मतलब है कि आप मर्द नहीं रहते, आप फिर जो है वो लोगों को ब्लैकमेल करने की पोजीशन में आ जाते हैं और फिर उसके बाद चीज़ें गंदा होना शुरू हो जाती हैं और आप सियासत के अंदर और सियासी इंतकाम के अंदर जो है वो एक गंदा रुख इख्तियार कर लेती हैं। बेसिकली आज बुशरा बीबी की मुलाकात थी इमरान खान साहब से और अडयाला जेल के अंदर बुशरा बीबी वहाँ पर पहुँची और वहाँ पर हमने देखा कि जो 15 से 16 कारकुनान वहाँ पर जो लोग मौजूद थे उन लोगों ने बदतमीज़ी की है बुशरा बीबी के साथ। मैं इसे बदतमीज़ी कहूँगा क्योंकि जो एक भोंडापन वहाँ पर किया गया है और जिस तरह की नारेबाजी की गई है एक खातून को देखकर, और ज़ाहिर है इमरान खान साहब जो है वो इस वक्त जेल में हैं, वहाँ पर बुशरा बीबी उनको मिलने गई और वहाँ पर बेसिकली हुआ क्या मैं वो सामने रखता हूँ, फिर उसके बाद आपको बताएंगे कि वो लोग थे कौन और वजह क्या थी, उन लोगों को लेकर आने का मकसद क्या था। सबसे पहले अडयाला जेल के बाद चंद अफराद जो है वो पहुंचे और वहां पर उन्होंने नारेबाजी की। गाड़ी बुशरा बीबी की पहुंची, वहां पर उन्होंने घेराव किया और उन्होंने नारे लगाए कि इद्दत में निकाह नामंजूर के नारे लगाए गए और फिर उसके बाद काला जादू नामंजूर, ये दो तरह के नारे बुशरा बीबी की गाड़ी के इर्द गिर्द लगाए गए और हमने वो वीडियो क्लिप्स देखे जिसमें काफ़ी टाइम तक जो है वो गाड़ी के पीछे वो लोग चलते गए और वहाँ पर जाकर बुशरा बीबी के साथ जो है वो बदतमीज़ी की गई है। इससे पहले हमने देखा कि मरियम नवाज़ साहिबा के साथ भी जो है वो इस किस्म की बदतमीज़ी हो चुकी है। अगर हम उसका जिक्र ना करें तो ये मेरे ख्याल में अनफेयर होगा कि बुशरा बीबी जब मियाँ नवाज़ शरीफ साहब जेल में थे तो मरियम नवाज़ साहिबा उनको मिलने के लिए गई तो वहीं पर मरियम को नवाज़ शरीफ के सामने गिरफ्तार किया गया था। इससे पहले हमने देखा कि जो मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा थी उनकी गलीज़ और गंदी तस्वीरें जो है वो जहाज़ के ऊपर से फेंकवाई गई, वो भी वाक़या हमारे सामने है और आज उसी तरह की एक पॉलिटिकल विक्टिमाइजेशन का निशाना बनी है बुशरा बीबी, जिनको अडयाला जेल के बाहर चंद अफराद थे। अच्छा, वजह क्या हो सकती है? अडयाला जेल ज़ाहिर है इतनी सख्त सिक्योरिटी होती है, वहाँ पर बड़ी हसास तरीन जगह है और जेल के सर्कल में या जेल के दौरान जितनी भी जगह है वहाँ पर सिक्योरिटी सख्त होती है, वहाँ पर किसी भी नामालूम अफराद को जाने की इजाज़त नहीं होती। लेकिन अडयाला जेल तक वो लोग कैसे पहुँचे, कौन थे वो लोग? इसकी सोशल मीडिया के जो हमारे सहाफ़ी हैं या जो जितने भी लोग हैं, सबसे पहले तो वहाँ पर जो लोग मौजूद थे उनका इंटरव्यू बाद में किया गया। तो एक पठान साहब भी वहाँ पर मौजूद थे, उनसे पूछा गया कि बताएं किस वजह से आए हैं, कौन लेकर आया है आपको। उन्होंने कहा जी कि बुशरा बीबी का जो निकाह हुआ है वो निकाह बेसिकली कानून के मुताबिक नहीं हुआ, गैर शरई निकाह है। उनसे पूछा गया कि आप कैसे साबित करते हैं कि गैर शरई निकाह है, उनके पास कोई जवाब नहीं था। एक और बंदे से पूछा गया, हाँ जी आप यहाँ पर बुशरा बीबी के खिलाफ आपने नारेबाजी की है, बताएं वजह क्या है। उन्होंने कहा जी वो इमरान खान चोर है, इमरान खान ने रियासत मदीना का हमें ख्वाब दिखाया था और उन्होंने गैर शरई निकाह किया है। पूछा गया वजह क्या है, आपके पास इसका सबूत क्या है, उनके पास कोई सबूत नहीं था। ठीक है, इतनी हसास तरीन जगह पर ऐसे लोग मौजूद थे, इसकी दो वजूहत हो सकती हैं। पहली वजह तो ये है कि चूंकि अब इस्लामाबाद हाई कोर्ट से ऑर्डर है कि इमरान खान का साइफर केस के अंदर ट्रायल ओपन चलाया जाना है और उस ओपन ट्रायल को ना होने देने के लिए, यानी कि ये वजह बनाई जा सकती है कि देखें बुशरा बीबी बाहर निकलती हैं, लोग घेर लेते हैं, कल को अगर इमरान खान बाहर निकलते हैं या फिर इमरान खान की जो अगर अडयाला जेल के अंदर समात होती है वहाँ पर साफ़ी आते हैं, लोग आते हैं, तो फिर हो सकता है कि इमरान खान को भी थ्रेट हो। मतलब इस किस्म का एक जवाब बनाया जा सकता है, इस किस्म की एक रीज़न दी जा सकती है कि ये रीज़न है जिसकी वजह से इमरान खान का ट्रायल ओपन नहीं हो सकता या फिर इमरान खान को जो है वो जुडिशल कम्प्लेक्स में नहीं लाया जा सकता, ये वजह हो सकती है। दूसरी वजह ये हो सकती है कि इस वक्त इमरान खान की अगर हम पॉपुलैरिटी की बात करें
تو ان تمام یہ جو ایک دیکھا دیکھی ہوتی ہے اس کے اندر ہم نے دیکھا کہ کرک اور دیر کے اندر جس طرح سے کارکنان نکلے، ٹھیک ہے، پھر اس کو کاؤنٹر کرنے کے لیے اور میڈیا کی جو ایک پوری پریزنٹیشن ہے یا میڈیا کا کنسرن ہے اس کو حاصل کرنے کے لیے بھی ایسی بھونڈی حرکات کی جاتی ہیں، جیسی آج اڈیالہ جیل کے باہر عمران خان کی بیگم بشرا بی بی کے ساتھ کی گئی۔ اور دوسری خبر جو ہے وہ بھی پاکستان تحریک انصاف کے شہزاد اکبر کے حوالے سے ہے۔ آج سے ایک دن پہلے شہزاد اکبر نے اپنے ٹویٹر اکاؤنٹ پر ایک ٹویٹ کیا تھا، اور بیسیکلی انہوں نے وہ ٹویٹ ایک ناشتے کی پکچر لگاتے ہوئے انہوں نے لکھا تھا کہ اسلام آباد میں ناشتہ، یعنی کہ وہ یہ تاثر دینا چاہ رہے تھے کہ وہ اسلام آباد میں موجود ہیں اور وہاں پر وہ ناشتہ کر رہے ہیں۔ تو وہاں پر ہم نے دیکھا کہ کافی صحافیوں نے ٹویٹس کی کہ اچھا آپ یہاں پر ہیں تو آپ کو ابھی تک کیوں کچھ نہیں کہا گیا، لیکن صبح سویرے خبر آئی شہزاد اکبر صاحب نے جو ٹویٹ کیا ہے وہ میں آپ کے سامنے رکھتا ہوں۔ انہوں نے کہا کہ کل شام برطانیہ میں مجھ پر میرے گھر جہاں میں اپنے بچوں کے ساتھ مقیم ہوں حملہ کیا گیا، حملہ آور نے میرے اوپر تیزابی محلول پھینکا اور فرار ہو گیا۔ پولیس اور ایمرجنسی سروسز بر وقت موقع پر پہنچی کیونکہ پہلے سے پولیس تھریٹ سے آگاہ تھی۔ اللہ کا شکر ہے کہ حملہ آور پوری طرح سے کامیاب نہ ہوا، اور انشاءاللہ میرا حوصلہ اور عزم برقرار ہے اور رہے گا، اور یہ انہوں نے بیسیکلی ٹویٹ کیا۔ شہزاد اکبر صاحب، جو لوگ اس وقت ملک سے باہر ہیں ان کو بھی تھریٹ کیا جا رہا ہے، جو ملک کے اندر ہیں وہ تو ظاہر ہے پابند سلاسل ہیں یا پھر وہ اپنی وفاداریاں اپنی تابعداریاں تبدیل کر چکے ہیں، لیکن جو آؤٹ آف کنٹری ہیں ان لوگوں کو بھی تھریٹ کیا جا رہا ہے مختلف جو ہے وہ ریزنز بنا کے اور مختلف سورسز سے۔ یہ صورتحال تھی۔ کل عمران خان نے جوڈیشل کمپلیکس کے اندر پیش ہونا ہے جہاں پر جوڈیشل آرڈر جس کا موجود ہے، اور ہائی کورٹ اس بات کا آرڈر دے چکی ہے، ٹرائل کورٹ اس بات کا آرڈر دے چکی ہے کہ 28 نومبر کو عمران خان کو پیش کریں، لیکن ابھی تک تاحال جو ہے وہ کسی قسم کی کوئی صورتحال نہیں رکھ گئی۔ بہت سارے صحافی ہیں جس میں عبد المالک صاحب اس بات کا دعویٰ کر چکے ہیں کہ میری خبر کے مطابق عمران خان کو کل جوڈیشل کمپلیکس میں پیش نہیں کیا جائے گا، اس کی وجہ جو ہے وہ سیکیورٹی بنائی جائے گی کہ عمران خان کو سیکیورٹی تھریٹس ہیں، اور پھر اس کے بعد اس کا ٹرائل وہ بھی اڈیالہ جیل کے اندر ہوگا اور سزا بھی وہیں پر سنا دی جائے گی۔ یہ عبد المالک صاحب جو ہے وہ اپنے ایک پروگرام کے اندر انہوں نے دعویٰ کیا ہے۔ اور پھر اس کے بعد کل اگر عمران خان کو لایا جاتا ہے تو یہ توشہ خانہ میں جب 5 اگست کو عمران خان کی گرفتاری ہوئی تھی تو اس کے بعد یہ پہلا منظر ہوگا کہ عمران خان عدالت کے اندر پیش ہوں گے، اور پہلی مرتبہ وہ عدالت کے سامنے پیش ہو کر عوام کے سامنے آئیں گے یا پھر میڈیا کے سامنے آئیں گے، کیونکہ جوڈیشل کمپلیکس میں کل سارا میڈیا بھی موجود ہوگا۔ اب دیکھنا یہ ہوگا کہ کیا عمران خان صاحب کو پیش کر کے یہ لوگ پاپولیرٹی یا پھر ایک جو میڈیا کمپین ہے یا پھر انتخابات قریب ہیں اور انتخابات کی جو کمپین ہے اس میں اضافہ کرنا چاہتے ہیں، یا پھر ان کو پتہ ہے کہ اگر عمران خان نکلتا ہے تو ظاہر ہے سوشل میڈیا پھر ایک مرتبہ اٹھا کے رکھ دے گا اور پوری کی پوری انتخابی کمپین جو ہے وہ چلنا شروع ہو جائے گی۔ دیکھنا ہوگا کہ اب آنے والے دنوں کے اندر کیا ہوتا ہے۔ تب تک کے لیے مجھے اجازت دیجیے، اللہ حافظ۔